से बोल दुर्गा मैया की जय। पावन परमा पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। पावन परमा पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। पावन परमा पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। पावन परमा सब ला भजना हे। हाँ, एमन ओ मइके पक्ष के का एमन? समधी भेंट वाला डहर के का कथों? मुड़ी ला डोलावो, गाँव वाला मन ला डर परे हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो मन आहे, हाँ, द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गर्भ बढ़े लग गे, गर्भवती होइस नहीं, त एक दिन पूजा करे शिव जी के दरबार पहुंचे। कोन? माता मंदोदरी शिव जी के पूजा करत हे। वो तीन लोक 14 भुवन में शिव जी के पूजा हे। हाँ, तरी डहर अउ लोक, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। अउ नागलोक में शंकर जी के चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा, देवलोक में शिव जी के सिर के पूजा, अउ तीन लोक 14 भुवन में ओकर पूजा होथे। एकरे सेती ओला बड़ा देव कथे। तब दुनिया के देवता, एला बजान ढोलक ला फोर दिहे हो, कम से कम ताल ला त मिलाओ। तब दुनिया के देवता, देवाथो नेवता। ये ताली नहीं बजाबे नहीं ते घुसियाथे, अपन बजाथे। हाँ, हमर घाटा होथे। खैरागढ़ डहर गे रहन, खैरागढ़ डहर, ओ डहर बोल मात्रा वाला हे दादा, धितिन्ना ना, धितिन्ना वाला। अउ खैरागढ़ विश्वविद्यालय, अब वो कार्यक्रम उही डहर लग गे। अब बड़े बड़े मन सब आए रहे, सब संगीत, वो तो मात्रा ल जानथे ओमन। अब हमन कहाँ के मात्रा फात्रा, चलिस गा, अब कहीं होय, ये घबरात रहे, मत घबरा, दे दाएं दाएं के हम, हे नी, ओकर ल वो जानी, हमन ल हमन जानबो, वो कतको बोल मात्रा वाला हे, अपन अपन मंच हे वो। कलाकार घबराइस नहीं, वो जीवन में आगे नहीं बढ़ सके, मैं बता देत। अपन मंच ला अब तोला संभालना हे। वो कतको बड़ बड़ कलाकार बैठे, ओकर मंच के वो मालिक हे, हमर मंच के हमन मालिक हन। ये घबरात रहे, बोल मात्रा वाला हे कथे, हमर बोल ला नहीं पाए वो। कइसे? हाँ, कमारी गाना गाबो त ओकर बबल सखी खैरागढ़ वाला हे। त गा, छुरा बाजार गइलू, लाने ला आलू हो, आलू हो, लाट कन्या जी। एला कहाँ पाही वो? छुरा बाजार गइलू कथे, ये में तो नहीं हे कथे, तोर बबल नहीं हे। सब हावे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कला अइसे चीज हे, जीवन में कोनो पूरा सीख ही नहीं सकत हे, जीवन भर सीखबे तब ले अधूरा हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त उसने उसने जगह में उसने उसने बान विद्या राखे रथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, उड़िया में चल त उड़ीसा के धमका दे। त गा, हे नी? चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। गुहारी सुनो तो हो, गुहारी सुनो तो हो, नादर बलिया। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे अपन अपन क्षेत्रीय, अइसे ज्यादा होगे ददरिया धमका दे, ओकर बबल जानही हो। सब चीज हा अलग अलग, सबके महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे सुंदर पूजा करे शिव जी के दरबार चले जात रहे। कोन हा? हे नी, माता मंदोदरी पूजा पाठ के सामान धरे हे, मर्यादा से मुंह ढांके हे, माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। ए दे, हमन ला नी कहे देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नाते ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाय के। अतका नावा नेवा नीम। आठे दिन होही तहन वहू टकराहा। आठे दिन होही तहन अतका, एक कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी ला शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाव शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाव शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाव शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। तुमन ल नी कहां दाई हो, नी आहे तेला कहत हों गा। अतकीच थोरे हे गा, बिके बहाना महू हे। कई झन आएच नहीं। अच्छा नया कुड़ेरा वाला आत हे ते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी दादा कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर माता मंदोदरी पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लगे हे, है नी? तहू मन पूजा करे ल जाथो, मंदिर देवाला तइसने जाथो नी? अइसन नहीं, मंदिर के, ये दे, कतक जोरदार भगवान हे हाथ ल बनाए। छट्ठी जाथे, तहू मन जाथे, अभी दार चाउर धर के आइन। अइसन न रे, छट्ठी में जा। जोरदार भगवान हे हाथ ल बनाए। रेंगबे तब अइसे अइसे करबे। एला जे रेंगथे त अइसे करथे नी, धुन चटका देथे, अइसे कोई जरूरत नहीं कहीं। भगवान जोरदार बनाए हे, एला बनाइस ते बनाइस, यहाँ दिन कब्जा कपाट, लब ले मुंदाथे, बट ले उघर जथे, ऑटोमेटिक। है नी? ईच में नींद हे दाई ददा, ईच अइसे मुंदाथे त नींद परथे, दुने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नी त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहे। ये तन ल भगवान अनमोल बनाए, तगा, है नी? है नी? ये बात हे। कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। आएगा बनाने वाला, हाँ जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। होगा बनाने वाला, ओ जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वो ऐसे तमुरा वाला मन आए रहिथे, ते मन गाथे, कैसा तन को बनाने जी बनाने, ढंग चकट, ढंग चकट करत हथे नी। वो अच्छा बात हे, हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर माता मंदोदरी शिव जी के दरबार में पहुंच गए। बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना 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 ना। मंदिर द्वार में जाओ तो बड़े वाला घंटा, अभी खल्लारी गे रहे हो का? कतका बड़ घंटा बजा हे, ठना ना ना ना। उठो तो देखे ला आए हन। ठनन ले बजाबे त वो देवी देवता ला आगा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी के चंदन आप मन लगा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके। धुन फैशन बर एक अथ। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गद दिही तो ददा नी बाचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमला देखू, टीप नाक ले सरेर से चेथिक जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हे, शिव जी पूजा करके आत रहय ना, ओतकी जुवार का घटना घट गे दादा। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अरे मोहित हो आया। मोहित हो आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया। मोहित हो आया। रावण आता है पुष्पक यान। मंदोदरी गर्भवती हे अउ रूप रंग निहार हे गदा। गर्भवती रथे तेकर रूप रंग चमकथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। अउ शिव जी पूजा करके आत हे मंदोदरी, ओतकी जुवार पुष्पक यान में रावण आत रहय। रावण के नजर पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पड़िस त रावण कहे लगे, रे अति सुंदरी नारी, अगर ये लंका चली जाय त लंका के शोभा हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत रहय मंदोदरी तेला टाप ले हाथ ल पकड़ लिस गा, अउ टाप ले हाथ ल पकड़िस अउ पुष्पक यान में चढ़ा डारिस। छोड़, छोड़ कहात, अब चोरा के लेगबे त अब गा छोड़े छोड़ थोरे कही वो, अउ कहीं किहिस होही, अब ये करनी बने उसने। अब कोनो ल जबरदस्ती लेगबे तब सबले पहिली गारी त माता मन के रोगहा तोर मुर्दा रेंगे कथे हो। अब मुर्दा रेंगे किहिस नहीं, समझ जाओ आग बबूल हो गयो हो कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब किहिस होही जो कहना रहिस। छोड़, छोड़ कहि चिल्लात हे, अरे घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है, सोन के परकोटा है मोर घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो हरण करके लेगत रहय गा, त कति लेगत हे, है नी? पंपापुर डहर ले, पंपापुर के राजा कोन? बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, ब्राह्मण हरण करके लेगत हे, कोन ह? रावण ह। कोन ला? मंदोदरी ला। अब हरण करके लेगत हे, चोरा के त चिल्लाबे करही का। आवाज लगइस त पंपापुर ले बाली देख डारिस, कथे, "अरे, ये तो दुष्ट रावण हे।" अउ जबरदस्ती लड़की ल हरण करके लेगत हे। ये मारिस उछांग अउ पुष्पक यान में चघ गे। अउ चघिस अउ एक डहर के हाथ ला मंदोदरी के बाली पकड़ लिस गा, टाप ले। अब बाली पकड़िस तब बाली ल कहे लगे रावण, "अरे बानर, मेरे आड़े मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली ल का कहत रावण, "मोर आड़े मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली कथे, "ते कहत होबे अलवा जलवा बेंदरा होही कही।" कइसे? "मेरा नाम बाली है, है नी? ते पूछी ल धर के वहां फेंक दूं कथा समुद्र में, वो पूछी के धरत ले तोर 10 ठन मुड़ी जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं, का समझ?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतुल बल बाली, अउ बाली काकरो से घबराय नहीं, काबर? ओला वरदान उसने रहिस ददा, जेकर सामने में खड़े हो जाए, त आधा बल ह ओकर में चल दे, त आधा वाला नी मुरकेटही, वो तो डेढ़हा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली कहे लग गे, का कथस रावण, तोर लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं। हाँ, पूछी के धरत ले तोर 10 ठन मुड़ी ल उखान दूं, का समझथस? टाप ले हाथ ल पकड़े हे मंदोदरी के रावण, अब एक डहर के बाली, हुप कहिके बाली तीरे गा। अब बेंदरा कइसे कही, हुप कही बिचारा। अब अला लला कहिके तीरे, छोकरी दोनों डहर तीरी तीरा होइस नी। छोकरी कथे, "आई, अउ का आई, आई?" रोगहा मन झगरा होथे दोनों झन। मई लोगन बर झगरा होगे, बाली अउ रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुप कहिके तीरे, अला लला कहिके तीरे, अब एक घांव दोनों झन संघरा तीर दिन, त अतुल बल रावण, अतुल बल बाली, अब दोनों झन एक एक ठन डेना ल तीर दिन नहीं, ठाड़ चिरा गे छोकरी हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अब गर्भवती रहा त गर्भ घलोक बंट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा आधा चानी ल धरे हे, है नी, मर्डर कर दिन दोनों झन। अब एक दूसरे ल दोष लगात, "हत तोरे 10 मुड़िया, है नी, ते नी रते तेला मैं लेगे रतेंव, हत तोरे बेंदरा कहीं के, ते नी रते ते कन्या ल मैं लेगे रतेंव।" अउ दोनों झन मिल के मर्डर करे हे अजरहा म। निर्दोष कन्या मर गे, एमन बल के प्रयोग कर दिन। अब आधा आधा चानी ल छोड़ दिन अउ भाग गे, मर्डर करही ते रही। एको झन ल रेत देथे रोड में ते रहे रथे, पल्ला भागथे वो। रावण अउ बाली दोनों झन भाग गे, अउ मरे परे हे गा, है नी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन खोजिन, बेटी अतक जवान होगे, मंदिर गे हे, आज कइसे नहीं हे? जाके साधु मन देखथे, दू चानी होगे हे ददा, ठाड़ चिरा हे। साधु मन कथे, "महाराज, एला त बघवा चितवा हटक दिस तइसे लागथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? यहू मन सपेटा पर गे रहिन आज। हमर खेत डहर गिन, बिहनिया ल जाव रे खेत ला देखहूं के। अउ गिन, वो बूंदी पानी पियत रहय। हव, धन तो ए मन ला देख के वो भाग गे। है नी? ए मन भागतिन, वो दौड़तिस त का होतिस? कहाँ कीर्तन अउ कीर्तन आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बघवा चितवा हटक दे तइसे लागथे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? साधु मन देखिन, आँखी मूंद के देखिस गा, साधु मन आँखी मूंदथे सब दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर हे बीके बहारा का, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही वो, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु देखिस त रावण अउ बाली दोनों झन झगरा होय, अउ दोनों भुजा धर के तीर दिन, ठाड़ चिरा गे, गर्भ घलोक बंट गे। कथे, "हे भगवान, ये तो अतुल बल बाली, अतुल बल रावण, अउ दोनों झन झगरा होय कन्या बर।" अउ ठाड़ चिरा गे, फेर जोड़त हों, त फेर आही, तेकर ले एला दू झन बना देथों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के मंत्र अभिमंत्रित कर दिस गा। एक, दो, त्री, 50 डोमरी कहे। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। है नी? दू झन कन्या बन गे ददा, डबल रोल। तब दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी। रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम काय लागही दाई हो, उही मोर पावर हे, ताली ल बजाव। कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रहिबे त कइसे बने? एला उलाव, एला बजाव, तब कथा म आनंद हे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दू झन कन्या बना दी, डबल रोल। साधु मन कथे, "वाह रे, डबल रोल होगे," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डबल रोल हे, त एक के नाम, कथे एक के नाम मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एकर नाम महाराज कहे लगे, देखो, बाली अउ रावण, ये दोनों झन, है नी, भुजा रूपी सिकंजा म कस के एकर सर में चला दिन आरा, हे नी? आरा बरोबर चीर दिन एला। तब एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम तारा होही, दोनों गर्भ बंट गे भई, दोनों गर्भवती हो गे मंदोदरी अउ तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो कन्या बन गे। अब बिहान दिन फेर वाटिका म ओमन फूल टोरे ल गे। एक डहर तारा फूल टोरत हे, एक डहर मंदोदरी। ते रात भर नी सुते हे, मर्डर करइया मन, मर्डर करइया सुतही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई घात सुंदर रहिस दई। कइसे? घात सुंदर रहिस हे वो कन्या। ए बाली नी आती ते वो कन्या मोर होती। बाली कहाथे वो रावण नी रतिस ते वो कन्या मोर होती। एमन रात भर नी सुते हे, टकटकी लगे। अउ होत बिहनिया रावण अउ बाली दोनों झन उही वाटिका म फेर पहुंचत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लंकापुरी से, लंकापुरी से रावण आगे भैया, रावण आगे भैया। पंपापुर से, पंपापुर से बाली आगे रामा, बाली आगे रामा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। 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 अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। देवान साहू 50 रुपया, शुभम साहू 100 रुपया, अनुराधा सोनी 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। द्रोण पटेल, तेनुम राज पटेल, शशि पटेल, बीके बहारा के ओर से 200 रुपया सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण, हाँ, मंदोदरी ल देख डारिस गा, वो फूल टोरत रहय, कथे, ये तो जियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज वो बेंदरा नी आहे, बानर नी आहे, आज ये कन्या ल मैं लेगहूं कहिके टाप ले हाथ ला पकड़िस अउ मंदोदरी ल हरण करके वो लेगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती ले पंपापुर ले बाली आत रहय, वो तारा ल देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डबल रोल, आधा आधा चानी म उसने चल जोड़बे त तो फिट होही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले हाथ ल मंदोदरी च कहिके बाली धर के लेगत हे ओला। आज वो रावण नी आहे, ये कन्या ल मैं लेगहूं कहे। तारा ल बाली लेगत हे पंपापुर अउ मंदोदरी ला रावण लेगत रहय। त गर्भवती हे मंदोदरी, कथे, हे भगवान, ये रावण बड़ा दुष्ट हे, संत महात्मा मन बताय। अगर गर्भवती हंव कहिके मोला जान डारही, त मोला मरत ले मार दिही, कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुने रहय मंदोदरी कि रावण अट्टहास करथे, हाँसथे त गर्भ के बालक खसल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं सुने हंव, त पूछे लगे, महाराज, आप तो बड़ा प्रतापी हो, अब आपके बारे में सुने हंव, सही में आप अट्टहास करथो, गर्भ खसल जाथे, ये धरती डोलथे, चलत दसानन डोलत यवनी, ये धरती डोलथे कहिके सुने हंव महाराज। अइसे किहिस नी, तब तो रावण कथे, अरे शक हे क्या? अट्टहास करंव? कथे, नहीं बाबा, इहाँ नहीं, इहाँ ले गिर जाहूं मैं। धरती म उतार, त गंगा बहत रहय, गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर उतार किहिस तब रावण जइसे पुष्पक विमान ल उतारिस नी, त गर्भवती रहय मंदोदरी, ते कमर भर पानी म चल दिस, अतका पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छाती भर पानी म जाके प्रवेश कर लिस। हाँ, ले अब हाँस महाराज, रावण हाँसे लग गे रे, अतका डर हो गे हे। कथे, "नी महाराज, ते अट्टहास करबे, धरती डोलही, पवन के गति तेज हो जही, हाँ, धूल उड़ही, अइ नी, त मैं गंगा म खड़े हों।" वो का जाने रावण गर्भवती कहिके, गर्भवती अट्टहास करही त खसल जही, अउ गर्भ खसलही, जान डारही रावण त मोला मरत ले मार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहिके छाती भर गंगा म प्रवेश कर लिस ओहा, हे नी? अउ जइसे रावण अट्टहास करिस हे, ते सही म रावण के हाँसे से मंदोदरी गर्भवती रहिस ते, हे नी? गर्भपात हो गे ददा। हाँ, बहे लग गे गंगा म वो पिंड ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी पाँव परे लग गे गंगा ल, "माँ, आज ये पिंड ल तोर ऊपर सौंपत हों। ये दुष्ट जानही त मोला मरत ले मार दिही। दया कर दे।" ते गंगा ल आराधना करत हे, "माँ, एला अच्छा जगह पहुंचा दे, कोनो सिद्ध जगह पहुंचा दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के द्वारा द्रव्य दान अर्पण होथे, भगवान मनोकामना पूर्ण करे। गंगा बोहाय लग गे, रेंगे लग गे, वो पिंड चले जात हे बहते बहते। कहाँ? गंगा म बहत चले जात हे।